हेलो दोस्तों, इन कैसन ही तो सब तो एक हम जरल कोदार बारे नहबो न कर देखे लटाले ये बिहान और जो तैयार लिए कोदरा पार लगते तो एक बार ये नहबो लेकिन जरल कोदार पार यार 2-4 दिन तो रोपल हो गल हो तो नहीं हल हो कि ना हल हो कमेंट करी बताही केकर रोपल भेलो तो जरल कोदार पारे चल देखा कौन खेत में कोदरा पारबो से 2 दिन भेगलो ये खेता कादो करलाम आज देख ले रोपिंग नहीं अटल पारल इतनाटा बाकी ले क्या दिन लगा ली बोल ना 2 दिन लगा ली 2 दिन एकदम पूरा तक हम नहीं अटल पारल और ये बिनतरिया हमरे लगा देख ले ये बिनतरिया कोदार पारबो एक कोदरा पारबो बिनिया अलगे गल से